ਇੰਨਾ ਕੁ ਜ਼ਰੂਰ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਵੀ मैं 5 ਗਾਵਾਂ ਤੋਂ ਸਟਾਰਟ ਕੀਤਾ ਸੀ सन 2001 ਦੇ ਵਿੱਚ ਫਾਰਮ। मैं उदू बाद डेयरी विभाग नाल भी जुड़िया, मैं लोन भी लिया सी। उदू बाद वधा के काम हुण मैं 50 पशुओं ते जा वड़िया। मैं अचार भी पाउणा शुरू कीता है, मैनूं जिहदे विच बहुत ज़्यादा बेनीफिट होया। मैं सारे वीरां नूं बेनती करूँगा, अचार तो खैर अपने पिंड दे विच ऐतकी भी बहुत पिया, पर उहनूं बहुत ढंग तरीके नाल पाया करो, उहदी प्रैसिंग वध करिया करो, उहदी मतलब देख रेख नाल पाया करो। ऐ नहीं भी सीधा ही दब दिया करो, वो काम ना करिया करो। थोड़ा जिहा ऐतकी मैनूं लग्गिया भी अचार खराब बहुत होया लोकां दा, पर वो नहीं होना चाहिए। ते अचार दा बेनीफिट बहुत ही ज़्यादा है। जिथे मेरिया गावां 3 क्वांटल दी गां सिरे दी हुंदी सी, अज वो 7-8 क्वांटल ते पहुंच गई है। ते एक बाई फीड का बहुत ख्याल रखा करो।